जम्मो संगवारी मन ला बसंत गुरु जी के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, चला हम आज गोठ बात शुरू करी। ओकर पहली अपन हाथ ला जोड़ करके विश्व आत्मा से, अखिल ब्रह्मांड से, परमपिता परमेश्वर से सबके लिए सद्भावना, सुखी और उनका कल्याणमय जीवन के कामना करी। कैसे करी वो कामना ला? तो एक बार ध्यान से सुग्घर मन लगा के, चित्त लगा के, अंतर के भावना से गायत्री मंत्र बोल दी। ओला मंत्र बोल देथन, दरअसल वो एक प्रार्थना है ये विश्व के कल्याण के लिए। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। संगवारी मन, बड़ नाराज हो गइस एक झन। कहत हे, "गुरुजी, बहुत दिन हो गे, अरे, कुछ गोठ बात करेच नहीं हस गा। कतका कन हमार प्रश्न हमन भेजे भेजे रहेन, का बुता आगे के हमार लंग गोठियाए के चिटी कन समय नहीं है।" ऐसे कहि के मोर संगवारी मोला ना बड़ खिसिया दिस गा ओ दिन। त आज सुबह सुबह मन होइस कि हम अपन छत्तीसगढ़िया संगवारी मन लंग अपन दू ठो गोठ बात करी। तो ओकर बड़ भारी प्रश्न रहिस गा। वो संगवारी हर गीता के बड़ जान सुजान है, भागवत भी खूब जानथे और रामायण भी पढ़ के जानथे। रामायण तो ओकर मोके लगथे ना कंठस्थे हो है, पर ओकर बहुत कन सवाल ओकर मन में जिज्ञासा आए दिन, आए दिन उमड़े घुमड़े रथे। तो मैं कहें, संगवारी हो, मैं कोई महाराज, कोई पंडित नो हंव गा कि मैं तुम्हारे गूढ़ रहस्य के बात, ये बड़ सुजानी के बात ला मैं बताऊं भाई। मैं एक अपन पेट के करम धरम बर लगे रथंव, अउ कुछ छोटे मोटे एती ओती कुछ सेवा भी करना है, कुछ, है ना, तेनो में लगे रथंव। अउ का करबे, 10 ठो जंजाल कैसे रपोटे भी रथन, तो वही मना समय नहीं बने। अउ वो हिंदी हिंदी में ज्यादा गोठ बात करे के चक्कर में, तो संगवारी हो, आज हम जिन बात करत हन, जिंदगी के बड़ भारी रहस्य है। अउ ये है ना, सोचे के, गुने के बात है। का गुने के बात है? तो संगवारी मोर लंग कहिस कि ज्ञानी अउ पंडित में का फरक होथे गुरुजी? ज्ञानी भी वही होथे, पंडित भी वही होथे। तो कैसे गा? अरे बताइस अपन दू चार ठो किस्सा ला कि देख ना, लइका बड़ ज्ञानी बरोबर बात करथे अउ नान कन दुख नहीं आए, रोए लागथे गा, गोहराए लागथे। छोटकन कुछ हानि होगे, तहाँ भय के बमचक मच जाथे। कहत हे, "कले मोर माथा छरिया गे गा, ये दुनिया के देख करके।" तो मैं कहें, "बाबू, बड़ पढ़ लिख गए हस गा, हैं? कतका बड़े पढ़े हस गा, एमबीबीएस करे हस, यानी दुनिया भर के पढ़ाई करे हस, सबके चिकित्सा करत रहथस, पर तैं बया काहे जाथस भाई?" भाई, तो कही, "तैं नहीं समझस गा।" ऐसे कहि के ओकर माथा बड़ छरिया गे रहे गा। तो संगवारी हो, वही गोठ बात के लेके बात ना शुरू होगे। बड़ दार्शनिक आदमी, बड़ महात्मा पुरुष, नियम कायदा कर्म कांड के बहुत जानकार। तो मैं बताए, संगवारी, मैं तोर अतका नहीं जानंव गा, न मोर अतका सुरता रहे, न मैं ओतका मैं याद रख सकंव, न मैं ये नियम अउ कौन पृष्ठ में का बात कहे हे, रामायण में का बात कही, गोस्वामी जी का बात कही, वाल्मीकि जी का बात कही, के महावीर का बात कहे, कि बुद्ध का बात कहे हे, कि पंडित श्री राम शर्मा जी का बात बोलिस, कि विवेकानंद का बात बोलिस, कि रामकृष्ण का बात बोलिस, कि दयानंद का बात बोलिस, कि मायानंद का बात बोलिस, ये मोला ना कुछ याद नहीं रह जाए संगवारी। तो तैं मोला पूछत हस ना, तो जेन मोर अकल मा, जेन थोड़ा बहुत मैं जाने समझे हूँ, जेन मैं जीवन में कुछ जाने हूँ, वो बात ला मैं गोठिया देता हूँ भाई। तो संगी संगवारी हो, हम बड़े बड़े वेद शास्त्र पढ़थन और बड़े बड़े ज्ञान के बात करथन, पर फिर भी हम दुखी रहथन। हम बड़े बड़े पोथी पत्र पढ़थन, बड़े बड़े अनुष्ठान करथन, बड़े बड़े जप करथन, बड़े बड़े यज्ञ करथन, बड़े बड़े तप भी कर लेथन, ओकर बाद भी हम सुख होए के नाना उपाय करत रहथन। अपन शरीर में नान कन दुख आ जाथे तो हाय हाय करे ला पीछे नहीं छोड़ी, अउ कोई सुखी आगे तो अपन आप अहंकार में भर हो जाथन, एकदम बारी भर भर हो जाथन। तो कृष्ण महाराज ह कृष्ण ह अपन अर्जुन सखा ला कहत हे कि देख संगवारी, जीवन म यदि तैं ज्ञानी हस तभो ले तोके युद्ध कर लेना चाही। अच्छा, अउ अज्ञानी हस तभो ले युद्ध ला कर लेना चाही। मतलब दोनों स्थिति म कृष्ण जी हा, मधुसूदन हर अपन संगवारी, अपन सखे ला, अर्जुन ला समझात हे कि जीवन से भागना कायरता हे। ज्ञानी हस तभो भागना कायरता हे, अउ अज्ञानी हस तभो भागना कायरता हे। दोनों परिस्थिति में तैं युद्ध से भागना तो कायरता हे। तो अच्छा होय कि ज्ञान के सुन ले, समझ ले अउ युद्ध ला कर। युद्ध तो करनेच हे, चाहे कुछ हो जाए, युद्ध करे बिना तोर गुजारा नहीं हे। अच्छा, अब होथे का संगवारी, हमन ना पोथी पत्र ला रट लेथन कि अर्जुन का कृष्ण ऐसे कहिच, अउ ओला ना प्रैक्टिकल करके जीवन में नहीं देखे रहन, तो जब वो परिस्थिति हर आथे तो बयह भुला जाथे, तो हमर सारा पांडित्य धरे के धरे रह जाथे। पर जेन ज्ञानी पुरुष होथे, वो न सुख म सुखी रहे, न दुख म दुखी रहे, न वो सुख म खुश होके कुप्पा होवय अउ न दुख म हाहाकार करे। वो दुनों ला पकड़बे नहीं करे गा। हाँ, सुख म होथे त वो जानथे कि प्रभु के कृपा हे कि मोर शरीर ला सुख देथे, कि मोर परिवार ला सुख देथे, कि अभी हो सकथे ये सुख के पाछू म कुछु दुख आहे, त ओकर पहिली मोला सुख देख के भुलवारत हे भगवान ह। वो सोचत रथे कि एतका कन जे मोला सुख आज मिलत हे, कहीं न कहीं एकर पाछू म दुख देहे के भगवान के कुछ योजना होहे। या जब ओकर जीवन में दुख आ जाथे, पीड़ा आ जाथे, हानि हो जाथे, अउ ओकर कोई गरकट्टई कर देथे, ओला कोई ठगी फुसारी कर देथे, कोई ओकर भारी नुकसान कर देथे, तो वो सोचथे, मोर करम के कोई फल रहिस होय, जेकर कारण से मोला आज मिल गे, ये दुख मिलत हे, एकर मतलब सफा हे कि भगवान अब मोला आघू म सुख देनेच वाला हे। ऐसे सोच के जेन ज्ञानी होथे, वो अपन सुख अउ दुख दुनों म अटैच हे तभो, अउ अटैच नहीं हे तभो, वो दुनों ला पकड़ लिस तभो, नहीं पकड़े तभो, वो बहुत ज्यादा ओमा अपन आप को डुबोए नहीं। लेकिन होथे का, जेन हम पंडित हो जाथे, जेन का बड़ा बड़ा याद हे, मंच में बड़े बड़े भाषण बोलथन, बड़े बड़े मुहावरा बताथन, बड़े बड़े नारा बताथन, बड़े बड़े स्लोगन बताथन, बड़े बड़े मंत्र बोल देथन, संस्कृत में बोल देथन गा, हिंदी भी में बोल देथन, उर्दू भी में बोल देथन, अंग्रेजियों में बोल देथन, फारसियों में बोल देथन, रशियनों में बोल देथन, फ्रेंच में बोल देथन, चीनी में, चाइनीज भाषा में बोल देथन, दुनिया भर के अलग-अलग भाखा में बोल बोल के अपन ना बताथन, ये देख मैं कतका जानथंव। काहे जब सब ताली बजाथे ना, तो मोर अंदर के पांडित्य ह अउ गर्वित होथे। हाँ, मैं अच्छा जानथंव गा, अच्छा मोला मानथे गा, मोर बड़ पूजा होथे गा, मोर बड़ मनुहार होथे गा, अरे भारी पैसा आथे गा। हाँ, अउ वो पैसा में हमन फिर देखथन, अरे जन सैलाब, 1 लाख आदमी, 2 लाख आदमी, रेलम पेलम आदमी, अरे भारी मनखे गा, मनखे के माने जगह नहीं रहत रहिसे, तब हम बड़ा बड़प्पन होथे हमार, त हम बड़ पंडित हो जाथन। लेकिन नान कन खीला कहूँ गड़ गे, छोट कन 1 रुपया कोई नुकसान कहूँ हो गे, अधन्नी चवन्नी कहूँ मोर गंवा गे, एक दिन बनिहार आहे, वो कहूँ 2 घंटा सुस्ता गे, तो वो सारा पंडित धरे रह गे, त जो गारी गलौज लगाथे, काम करे आहे कि इहाँ बैठे आहे, ऐसे करे आहे कि का करे आहे। अब कुछ कोई काम करे आहे, ओकर लंग कुछ कीमती सामान ओकर घर के गिर गे, हाँ, तो फिर भई गे, बइहा जाथे वो आदमी, तो समझ जाइए पंडित है, ज्ञानी तो नहीं है। घर में कुछ जने बात हो जाथे, तो नाना प्रकार से बात हो लागथे। तो संगी संगवारी हो, पोथी पतरा पढ़ा, वेद शास्त्र पढ़ा, साहित्य पढ़ा, खूब बड़े बड़े पढ़ाई करा, खूब जतका ज्यादा एजुकेशन ले कर सकत हा, वो सब करा, जतका ज्यादा से ज्यादा यम नियम कायदा कानून सब पढ़ लेवा, पढ़े में कुछ हर्ज नहीं है, लेकिन ओला जीवन के अनुभव से यदि नहीं गुजारे हा, कढ़त नहीं हा, खाली पढ़त भर हा, तो खाली पढ़े से ना वो भीतर के ज्ञान नहीं उपजे। बड़े बड़े हम का भले कोई ज्ञानी कही दे, पर नान कन बात में हम विचलित हो जाओ, छोट कन बात में हमका बड़ नुकसान हो जाथे, जैसे कि दुखित हो जाओ। तो संगी संगवारी, मैं अपन जीवन के अनुभव से एके चीज जानत हूँ कि जेन पंडित होथे, वो सारा उपाय अपन, आपका धनवान, अपन समृद्धशाली, अपन वैभव, अपन पुजवाए बर, अपन आप ला मनुहार कराए बर, अपन आप ला बड़े साबित करे बर, वो नाना प्रकार के स्लोगन कथे, नाना प्रकार के याद रथे, ओला आप ला बखान करके बताथे, ओकर जीवन में उतारे नहीं। वो तुहार बर गोठियाथे गा कि सत्य बोलना हे, सद्व्यवहार रखे करा, हानि होगे तो कोई बात नहीं, भगवान हे ना, भगवान पर भरोसा करे करा, प्रेम करे करा, भक्ति होथे, बेल चढ़ा ले करा, ओम नमः शिवाय कह ले करा, भगवान के रोज पाँव पड़ ले करा, दई ददा के सेवा कर ले करा, बच्चा मन ला दुलार कर ले करा, और कोई तुहार पर गलती कर दीस, तेला माफ कर दे करा। ये बहुत कर ऐसे सुग्घर सुग्घर जतका गोठ गोठियाथे हमार बर गा, वो महाराज हे, वो पंडित हे, है ना? लेकिन ज्ञानी तो चुप रथे, वो मुस्कुराथे, वो जीवन के अनुभव ले कभी कभी कुछ कुछ गोठिया देथे। कभी अब मान ले गा, भरे बरसात हे, पानी गिरत हे, अब रस्ता में दू झन रेंगत हन, है ना? अब एक आदमी कुड़कुड़ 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 कांपत हे, अउ तैं थोकन सजोर हस गा, तैं थोकन कांपत नहीं हस, तो ज्ञानी ही तेन का करही, ओकर मदद कर दे। वो आदमी कांपत हे, तेकर जीव ला बचाए बर कुछ उपाय कर ले हे। वो मुंह से नहीं बोले कि छाता लेके आना रहिसे, कि बरसाती पहन लेना रहिसे, पानी गिरत में काहे रेंगे, अरे, ये कोई रेंगे के बेरा हे, आप जानबूझ के त रेंगे हे, तैं नी मरबे त कोन मरही, ऐसे कहत हो पंडित ए गा। लेकिन जेन ओकर सेवा कर देहिस, जेन ओकर कुछ बिन बोले मदद कर देहिस, अपन ज्ञान से ओला कुछ लाभ दे देहिस, वो ज्ञानी हे गा। अब तोर लंग एक ठो रोटी हे गा, खात हस भाई, हैं? अब कुकुर आगे, बिलाई आगे, एक झन भिखमंगा आगे, एक झन भूखऊ राम आगे, या घर म नान कर लइका आगे। अब तैं रोटी ला चबर चबर हबर हबर खात हस कि पहली वो लइका के मुंह म एक कौरा डारत हस, कि वो कुकुर बिलाई के पशु पक्षी के मुंह म नान कन कौरा डालत हस, ओकर बाद अपनो पेट ला भरत हस। त ये क्रिया से अउ कर्म से ज्ञानी हर अपन शिक्षा ल देथे, अउ पंडित हर अपन मुंह से शिक्षा ल देथे। त ज्ञानी हर कभी सुखी नहीं होवय, काहे? कभू दुखीच नहीं हो रहे गा। अउ कतको दुख आ जाथे, तब वो दुखित नहीं होवय, काहे? वो सदैव सुख म रथे गा। आनंद, प्रभु के लीला समझथे, प्रभु के क्रियाकलाप ल समझथे। हम जेन करे हन तेकर पाबो कहिके जानत रथन, हम जेन कर डारेन पिछले जन्म, जेन समय में हो गए हे, वो जेन पेड़ लग गए, वो जेन बीजा बोआ गए, तेला अब लुअत हन, कहिके जानथन गा। तो नवा बीजा ला अच्छा बोथन गा, ताकि आगे चल के खराब खराब बीजा पहली हो गए, तो परिणाम, अब आसो पानी नहीं गिरिस, तो खेत अकाल हो गए, तो भूख मरथन, लेकिन उस समय हमर कोठी में धान रथे, तो निकाल निकाल के खात रथन। अब जेन साल पानी अच्छा गिर दे हे, अब धान कर बो दे हन, अब हो गए कोठी खाली, धान तो लहलहात हे खेत म, लेकिन अभी तो कोठीच में नहीं आए, तो बड़ भूख मरे के नौबत आ जाथे गा। तो सुजान अउ ज्ञानी मन का करथे कि वो अन्न के अतका कन व्यवस्था कर लेथे कि भैया अकाल भी में थोड़ा गुजर चल जाए अउ नया सम्मत के नया धान पान के आत ले भी हमार कोठी में धान रह जाए, तो ओकरे हिसाब से खर्चा पानी ल करथे गा। बकबका के खर्चा ल नहीं कर दे, बहुत सम्मत हो गए तो ला जेन पा तेन खर्चा ल कहिके। तो वो का होथे, कथन ओला, ये हे गा कढ़े हे जीवन म गा, अउ एक झन ह पढ़े हे जीवन का, एक झन पढ़े हे जीवन ला, एक झन जीवन ला कढ़े हे। तो जेन कढ़े हे ना, वही ज्ञानी। अउ कृष्ण भगवान हा जेन कहत हे अपन सखा ला कि तोला युद्ध करना परहीच, तो वो ना कढ़े हे जीवन से, कहत हे कि तैं भाग के जाबे कहाँ, अभी तो तैं भाग जाबे मैदान ले, लेकिन जीवन भर तोर मन के भीतरी म तोर आत्मा तोला कचोटत रही कि कायर डरपोक कइसे भाग गए रहे, हाँ, दुनिया में बड़ बड़ गोठ गोठियात रहे, अब मौका आइस तो मैदान छोड़ के भाग गए। तब अब तैं ज्ञानी हस, पंडित हस, अब मैदान छोड़ के भागत हस, त तैं तो कायर अउ नपुंसक कहलाबे, कोई मतलब के रह जाएगा तोर जीवन के, ये जीवन जन्म ले कोई अर्थ नहीं रह जाए। हाँ? अब वो ज्ञानी हस, त तोला मौत से डरने नहीं है, तोर काम लड़ना, लड़ ले, जेन होए तेन हो जाए, जा। का सोचना ओला, तो वो ज्ञानी नहीं सोचे। अब ज्ञानी का सोचना पड़थे, तो दोनों में कर्म में का भेद रह गए? यदि अर्जुन हा ज्ञान से युद्ध कर लड़े हे, तो मुक्ति ला प्राप्त कर ले हे। और यदि वो अज्ञान हो के लड़ही वही युद्ध ला, तो ये संसार में फिर घूम घूम के आए। काहे? कोई युद्ध के कारण नहीं जानत हे वो झोरसौनी में झोरस गए, अपन काम तो कर दिहिस, लेकिन वो कर्तव्य कर्म सोच के नहीं करत हे। वो अहंकार भाव से करे हे कि मोर पास विद्या हे, तीर चलाए के विद्या, अतेक झन ला मैं मार दे हूँ, अतका इसे कर दे हूँ, मैं अतका बाहुबली हूँ, मैं अतका जानता हूँ। ये सब के अहंकार का धर के जेन लड़ही, वो अज्ञानी हो गे गा। और जेन प्रभु के समझ जाए कि मैं करने वाला कोनोच नो हूँ गा, मैं सिर्फ एक माध्यम हूँ, मोर एक कर्तव्य आय, तो कर्तव्य भाव से जीवन के कर्म ल करत हे, तब वो मुक्ति हो गे। अतके जो बात हे जीवन में संगी, त रामायण पढ़ ले ना, का होथे? राम के गुण कनी धरे, त तय पंडित बन गए। लेकिन राम के आचरण ले यदि थोड़ा बहुत भी जिए शुरू कर दे, तो ओतका कन मात्रा में तय ज्ञानी बन गए। त कतका पढ़े हस, ओकर से ज्ञानी के कुछ लेना देना नहीं। जीवन में कतका कढ़े हस, ओकर से ज्ञानी के लेना देना हे। लेकिन तय पोथी पत्र नहीं पढ़े हस, त फिर तय पंडित नहीं बन सकस। यदि आपका पंडिताई बघारना हे, त फिर तोला बहुत कन पढ़े ल परही। हाँ, हजारों पुस्तक ल पढ़े ल परही, ताकि कोनो कोनो लंग के उदाहरण देत बन जाए। एक झन ला मैं कहे संगवारी ला कि भैया तय ना ऐसे सांस के ले ले, अउ मन का वही सांस का लेवत ह, तेला ध्यान का कर, अउ पेट म सांस का भरे हस, त मनो को ही भर ले, तो जतका तोर गुस्सा हे ना, वो नाभि लंगा के चुपचाप शांत हो जाए। तो मोर लंग पूछत हे, "कौन शास्त्र में लिखा हे गुरुजी?" तो मैं कहे कि ददा हो गे गा, ये तो पंडित लंग गे हे, सलाह मांगत हे। तो मैं कहे, "एक काम कर, जा तय सूर्योदय शास्त्र ला पढ़बे, जा तय संकल्प से सिद्धि तक ला पढ़ लेबे।" फिर मैं ओला बताएं, "जा गायत्री महाविज्ञान ला पढ़ लेबे, जा तय गायत्री तंत्र ला पढ़ लेबे, जा तय वो प्राण, महाप्राण, अल्प प्राण अउ प्राणायाम के जेन विधि होथे ना, 1008 विधि, ओला थोकन पढ़ लेबे।" तो फिर मैं ओला पढ़े के लिस्ट दे दे हूँ, काहे को ज्ञानी नहीं, ज्ञान से लाना नहीं चाहत रहिसे, वो तो पंडित लंग पूछत रहिसे। तो बता दे महूँ, अतेक लंबा चौड़ा लिस्ट ला दे दे हूँ, जा बाबू खोजत रहो कहिके। एक साल हो गयो बाबू के ना अता पता नहीं है। परसों घनी को कहिस, "मैं थक गए हूँ गा पढ़त पढ़त, मुझे कुछ समझे में नहीं आते।" मैं कहे, "एक काम कर, तय कुछ समझ मत, तय करे शुरू कर दे। जब तय करे शुरू कर देबे ना, तो तोला खुद पता चल जाए, तोर सांस भीतरी में जाथे और रुके रहथे तो का होथे।" तो कुछ पुस्तक में पढ़े के जरूरत नहीं, जेन तोर लंग होथे तेका जान डरबे। हाँ, तो कढ़ना जब शुरू करथे जीवन में, तो ज्ञान अपन आप आए लागथे। और पढ़ना जब शुरू करथन, तो पंडिताई अपने आप आए लागथे। अब देखना ये हे संगवारी कि तय अपन जीवन मरण ला ज्ञान से देखथस कि ओला तय उधार के पुस्तक ले खोजथस, उधार के दूसर कोई अनुभव करके गुजर गए तेकर से सोचथस। एक झन संगवारी कहिस, "आँखी बंद कर ले, ऐसे ऐसे करबे तो तोर कुंडली जाग जाए।" "अच्छा, तय करके देखेस का गा?" "नहीं, पढ़े हूँ।" "अच्छा, ये मैं पढ़े हूँ, वो मैं पढ़े हूँ, वो मैं पढ़े हूँ, वो मैं पढ़े हूँ।" ओहो। अब एक मंगल यात्री, मंगल ग्रह में जेन घूम के आ गए हे, एक अंतरिक्ष यात्री जेन अंतरिक्ष में घूम के आ गए हे, वो जब तोला बताए, तो अपन ज्ञान से बताए, लेकिन अंतरिक्ष यात्री हर जेन बोले हे, ओला मैं बताहूँ, तो मैं तो पंडिताई से बताहूँ गा। वो बोले तेला सुने हूँ, और सुने के बाद जेन ह मोर समझ में आ गए, जानत नहीं हूँ, जइसने मैं समझ में आ गए, तो मैं अपन ओकर तोला समझाए लागे, तो मैं पंडित बन गए। लेकिन वो अंतरिक्ष से घूम के आइस, जीवन जी के आइस, तो वो ज्ञानी बन गए, काहे को जान डरिस। वो जान के माने हे, अब वो रिसर्च करही, रिसर्च करही तेन ओकर पक्का हो गए। अब मैं ह कोई के मुँह अखरा सुने हूँ, तो मैं रिसर्च नहीं कर सकूँ, मैं पंडिताई बघार सकत हूँ। और मैं कोई अंतरिक्ष में ले जाए तो हो सकता है कि मोर सब बूता हो जाए, काहे अनुभव नहीं है। तो जीवन में यज्ञ करो, अनुष्ठान करो, वेद शास्त्र पढ़ो, रामायण पढ़ो, भागवत पढ़ो, गीता पढ़ो, सब पढ़ो, लेकिन संगवारी हो, थोड़ा बहुत ओमा के एकाक बात ला, एकाक पंक्ति ला जीवन में ऐसे प्रयोग करे के कोशिश करो। और जतका मात्रा में प्रयोग करत जा, तो पंडित होना भी अच्छा है, लेकिन ओकर से ज्यादा अच्छा ज्ञानी होना है। काहे कि जीवन में पंडित काम आहे कि नहीं आहे, मोला नहीं पता, लेकिन तोर अनुभव, तोर जीवन के सच्चाई, जेन तोर अनुभव से गुजरत है, वो तोर जीवन में जरूर काम आहे संगवारी। तो ज्ञान कभी तोका छोड़े नहीं, काहे कभी तोला पकड़े नहीं है। अउ पंडिताई है, और सियाना अवस्था में गए, सुरता भुला गए, मन भकला गए, अब गए तो गए। तो तू शब्दों का दास रे जोगी, क्या तेरा ठिकाना रे जोगी। ते शब्द के दास हच, कोई सूत्र के दास हच, कोई स्लोगन के दास हच, तो ऐन बखत म दिमाग भकला जाए संगवारी, तो कैसे करबे? काहे कि मैं देखत रहे हमार पड़ोस म एक झन माता राम हा स्वर्गवास होइस, तो कई महीना पहली गा, साल दू साल से ओकर मन ह भकला गे रहिसे, कभू कुछु सुरता करे, कभू कुछु सुरता करे, कभी तो ना वो नान कन लइका कस कर दे, वो कहे कि मैं वो फलाना हूँ ढेकाना जगह में, कभू कभू वो बड़का कस हो जाए, कभू कभू सुजान कस गोठियाए, कभू कहि दे, त कोन अस गा अइसे कि मोरे लंग पूछ दे, और कभू कभू जाओ, ये त बने आ गे गा कि बड़ा सुग्घर गोठिया दे, माने ओकर दिमाग हर कभू आ जाए, कभू चल दे। अब तय शब्द के दास हच रे जोगी, पंडित बहुत है भाई, अब बघार ना, अब तो भुला गए, का तोला बोलना है, का तोला सोचना है, का तोला गोठियाना है। अब तो गए अपने जब आइच तो सब भुला गए, लेकिन ज्ञान में, जीवन में, सांस सांस में देखो जीवन में उतर गए, तब तो बुद्धि कामे नहीं है ना ओमा। ओमा तो बुद्धि चाहिए यार, याद रहे कि मत रहे, आँखी दिखाए कि मत दिखाए, कान सुनाए कि मत सुनाए, अरे सांस जाए कि मत जाए, वो हमार आत्मा में बस चुके रथे, हमार जीवात्मा से ओकर संबंध रथे, हमार परमात्मा से ओकर संबंध रथे, तो ओकर ना ये बुद्धि वुद्धि से कुछ मतलब नहीं रह जाए ज्ञान के अनुभव के। हाँ, तो देखा संगवारी हो, आप का करना चाहत हो? पोथी पथरा पढ़ के अपन ला पंडित बन के मुक्ति के रास्ता में चलना चाहत हो कि ओला ज्ञान में, ओला अनुभव में गुजार के जीते जीत अपन मुक्ति और मोक्ष के लिए कुछ करना चाहत हो? वो आपेच के हाथ में है, आपेच के सोच विचार हे, आपेच के दृष्टिकोण हे वो, है ना? तो जेकर जेकर जैसे जैसे मन भाई वैसे वैसे कर ले। तो फिर कोनो दिन आबो छत्तीसगढ़ी में गोठियाए बर। सोचत हूँ इधर हफ्ता में एक दिन गोठिया ले करिहूँ कहिके, पर इधर ना बड़ विलम्ब हो गए से भाई। पर अब एक हफ्ता में एक दिन हम इसने कुछ गोठ बात ला कर लेबो। तब तक गुरु जी ले विदा कर देबो और जय जय, जय जय राम, जय जोहार।